तो यही हाल अभी छत्तीसगढ़ के युवा मन के भी है। जैसे आप गांव जाहा तो देखिहा कि नशाखोरी, पबजी खेलत हे, रील बनात हे, ओला रियल मुद्दा से कोई मतलब नहीं है। ओला नहीं पता कि हसदेव में का होथे, ठीक है, ओकर नौकरी है कि नहीं, एसईसीएल ओकर जमीन लेथे लेकिन नौकरी नहीं देथे, मुआवजा भी नहीं देथे, तो ओला वो सबसे कोई मतलब नहीं है। तो कैसे एमन अवेयरनेस बढ़ही गांव-गांव में, जहां लोगन मन ला कोई मतलब ही नहीं है? ये बीमारी बहुत जुन्ना है बाबू। जब हम सीपीओ बरार में रहेन, तो हमर राजधानी नागपुर रहिस हे। सीपीओ बरार से जब हम मध्य प्रदेश में आएन, मध्य प्रदेश बनिस, तो वो मध्य प्रदेश के पहला मुख्यमंत्री कौन बनिस? छत्तीसगढ़ के कोटा से गैर छत्तीसगढ़िया पंडित रविशंकर शुक्ला। ओ मेर ले शुरू होय छत्तीसगढ़िया मन के बर्बादी के इतिहास ह। ते बीमारी बहुत जुन्ना है, ये बीमारी ठीक करे में बेरा लगही। अउ ओकर बर छत्तीसगढ़ियावादी ताकत, छत्तीसगढ़ियावादी सत्ता जब तक नहीं आही, तब तक होही। अउ ये षड्यंत्र है। पबजी खेलही, दारू पीही, गांजा पीही, सुलेसन सूंघही, अपने दाई बहिनी ल मारही पीटही, अपन ददा ल ठोंकही बजाही। कारण 8वीं तक पास, जनरल प्रमोशन, 9वीं में जाके फेल। तैं ओकर शिक्षा के स्तर देखो, कोनो ल गुलाम बनाना है तो ओकर शिक्षा ल ओकर से नंगालो। अवेयरनेस कैसे माथे? हमन काबर अवेयर हन? काबर हमन पढ़े लिखे हन, पोस्ट ग्रेजुएट हूँ मैं ह, जानथौं अपन हक अधिकार ला, संविधान ला, मौलिक अधिकार घलो जानथौं, संवैधानिक अधिकार घलो जानथौं। अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सबो सेनानी मन अब जान डरे अपन संवैधानिक अधिकार अउ मौलिक अधिकार ला। तो ये बीमारी आज के नो है, ये बीमारी बहुत जुन्ना है। अउ एमन ह इही नाव लेके आज तक सत्ताधीश बने हुए हैं, ताकि यहाँ के लोगन मन ला अइसने व्यभिचार में डार के, व्यभिचारी छत्तीसगढ़िया कभू नहीं रहे, कभू भी नहीं रहे। छत्तीसगढ़ में न धार्मिक आंदोलन, धार्मिक लड़ाई होय, न जातिगत संघर्ष होय। छत्तीसगढ़ तो सब एक संगरा मिल के रहे के संस्कार के भुइयां है छत्तीसगढ़। लेकिन अभी बिरनपुर में हिंदू मुस्लिम के दंगा होत, कौन करे? भारतीय जनता पार्टी। आज तक इतिहास में ये काला दिन है, जेन हिंदू मुस्लिम दंगा करा करके अपन राजनीतिक रोटी सेके के काम करे। अउ चूंकि शिक्षा के अभाव है, शराब अउ नशा में बूड़े हुए हैं लोगन मन, बेरोजगार है, शिक्षा मिलत नहीं तो बेरोजगार है, तो करही का काम? दाई ददा ल मार कूट के पैसा नंगाही, अउ पैसा नंगा करके, अउ इही अशिक्षित मन, जेन मन अंधभक्त बने हुए, जेन मन चमचा बने हुए, इही अंधभक्त मन ये राष्ट्रीय राजनीतिक दल मन के झोला झंडा उठाथे। त जब झोला झंडा उठैया नहीं रही, त एकर मन के दुकान बंद होही कि नहीं होही? त एकर मन के दुकान मत बंद होवय। राष्ट्रीय राजनीति, दोनों एके हाल है। भाजपा अउ कांग्रेस आई, चोर चोर मौसेरे भाई।